चैता गावल जाए बाकी कुछ गा के भुअर का कहा बड़े फुहर फुहर बात बोलते है। अब जवाब नहीं देव तब पद रोवेला हमारा लाज लगता माइक में कहे में ऐसे कि देखी हम फुहर पातरे घरी करे चाहत नहीं खी पूछी का है लड़का हमार बूढ़ा से 2 अंगूर बड़े लम्बा लम्बा भइल बड़े सो आई कुल ही बाउर बात कहल जाए नु तो लड़कवा यूट्यूब चलाओ तर से देखिए सन तो का कहिए सो सोचिए सब मनवा में कि हम कतना बड़का मऊगाहन के जामल बनी गोरख भैया गलती कहता नहीं बहुत सुंदर जब भाई सीन देखो सके नचनिया चीते सुतर ले हम सुतर रही है ना रोले ए जना विद्वान साहब बाड़े को कहता कि इतना कस के मुर्की मारी मूत दी भले वो करत मान लो कि हई कहता कि एथी करब त चुरुक देब गामछा कर हां त एकरा बा तो होइए जाई हौ थोड़ा होई उनका से हम उनका के मारम नु हग दे वही ऐसे कि कहता कि देसीला माल हम हुवर काका सही देसीला हो हां तब का वो काचे है सही में कोनो बीमारी ना होला देसीला चीज खाएब नु तो हमें कौन बीमारी बा कौन कुछ ना खाली सुजाग के डर रही फूल जाई आ हई विदेशी हो हां एकरा में एड्स हो जाई जा गड़बड़ाई सही कला तार ओरिजिनल देसीला भाई बूढ़ा आ में कोनो डरो नहीं खे एकने में तो लइको रहे के डर बनू ओकरा के कतनो 10 बार मिरेली है जाके भर के झाड़ा फिरी हरी देसीला तो बड़े बहुत सही कला कतना बड़ाई करता रही नचनिया कतना बड़ाई करता रही नचनिया के बड़ाई खाली हवा बोलने ला काहे खाती कि तो पा जाओ हिजड़ा ना रोज पहले ही कहवे नु कि ओने से आई तो खाली गैठिए तो पाई रही बकिया बहरिए रही नाचते नहीं तब लोग गइल हो जौन बात तौन बहरी रहला नीचा बा पुअरा के लूड़ा होते हैं तला वो मंच पर गंभीर में बैठा था गंभीर कतना गंभीर में बैठा था रे बेटा के रतिया जहां गोनैया रहे उनकर भाई हवे हां सही देखिए एगो चुटकुला मन पड़ल बा कहती ना कह दी बूढ़ा भाई के भाई एक दिन पिया दहने दारू तो बताओत रहला हां अच्छा बूढ़ा 3 भाई हमें के सुढ़ा सिंह गुढ़ा सिंह बूढ़ा सिंह एक जना मोढ़ा सिंह रहे तो एक्सपायर को गए बहुत सुंदर एगो सुख संदेश में गोर नहीं जा तो जब भइल कि वहाँ का नाम पर 1 मिनट आंख बंद कर लिया तो अभी हनुमान पठवा जियत रहे है नायका हनुमान पठा मोटकू नौका टोला ला सबे आंख बंद करके ध्यान में बौकत तालियां हम कनेंगे गुजर गए बूढ़ा जी तो कहते बहुत सुंदर एहो लोग और जानी कि बूढ़ा 8